मटर और होंदे ना, बढ़िया हो जांदा इंडी सब्जी बना रे माँ। बेटा, मटर निरी महंगी सै, ना वो ले रहा था सब्जी आला, मंगवाणे पड़ेंगे बाजार में तै। मेरा तो इसा जी करे था, चटनी रगड़ ल्यां, क्या न गुंजी बनाई। के करां, सब्जी अच्छी तो कोन लागे रोज की रोज। भाभी, राम राम। राम राम दे। राम राम अंकल। राम राम बेटी, जींदी रह। ठीक सै रजनी? बैठ जाओ। ए, चाह पाणी बना दे तेरे चाचा खातर। कोई बात ना, चाह तो मैं पी आया था, बाळकां ने काम कर लेण दे भाभी। और तबीयत ठीक सै ना? हाँ, ठीक सै तबीयत तो। बस मैं तो न्यू आया था कि मखा थोड़ा पैसा की जरूरत थी। वो भाभी, प्लाट सै, मैंने सोचू था उसमें एक कमरा छाप दूं, डांगर बंध जा, किमे तूड़ा ताड़ा पड़ जा, तो फिर किमे पैसा की जरूरत थी। वा बात तो मैं थारी समझूं हूँ, फिर भी पीस्यां का जुगाड़ सै तो कोनी किन्ने। फिर भाभी, मैं के करूं? इब टाइम पड़े पैसा काम ना आवे, अर मन्ने तो मोहलत भी थारे तै भतेरी दे के देख ली। मेरी जगह कोई और होए ना, अर तो उसकी तो आंख्यां के रंग ए न्यारे पावे पैसे लेती आणा, लेकिन मैं तो फिर भी नरमी बरतूं सूं। कद दोगे पैसे? 3 साल तो बटेऊ ने बिगड़े ने हो लिए। तो के करां इब? सोकी भी किमे काम धंधा कोन्या लाग रहा। जे किमे काम करदा हो तो दो आने आवें भी। इब काम में मुश्किल हो जा चलाणा। तो फिर इसने कह्या करे ना भाभी, न्यू कत्ती बैठा के इसने खवाई जाएगी? किमे ना ए करेगा तो घर में सहारा क्यूकर लावेगा? अर या छोरी सै, या बैठा राखी है बेचारी, इसका देखो भाळो किमे। मैं तो जिक्रा करे दी हूँ थारे बरग्यां आगे। न्यू है, बात तो बणती सी ए बणेगी। जिक्र करे तो कुछ ना हो भाभी, इब तक कदम ठाए पार पड़ेगी। अर यो छोरा, इस कानी भी थोड़ा ध्यान दे। जवानी में जब औलाद का माँ बाप चल्या जा है ना, अर तो कै तो वो बिखर जाया करे, अर कै निखर जाया करे। समझाऊं तो घणी ही सूं, फिर करूं भी के? सिर पर बाप कोनी, बाप की तो न्यारी ए दाब होया करे सै। फिर इसे टाइम पे तो इसकी जिम्मेदारी और भी घणी बणे सै। बाहण के ऊपर कितना दुख पड़ रहा, इसने वा तो दिखती कोना। चलो उसने भी छोड़, अपणा आपा तो देख ले कम तै कम। ये तड़के देखे तड़के, सांझ ने देखे सांझ ने, इसका थोबड़ा सड़े जा है दारू में, काम चल जाएगा न्यू इसका? इतनी सोच लेगा ना, उस दिन तो काम धंधा पकड़ लेगा और घर भी सुथरा चला लेगा। सोचां साची की इसी है, मैं तो थोड़ा न्यू मेर बरतूं हूँ। शीशपाल की गेला मंडी में हम कट्ठे काम कर रहे हैं। भाई, मेरा तो दोस्त था, मैं तो इस घर ने अपणा घर मानूं हूँ, बाळकां ने अपणे बाळक मानूं हूँ। जा करके इतना टाइम दे राख्या है मन्ने, नहीं तो मैं तो 2 दिन पाछे माणस के कान पकड़ लिया करूँ अर कै तो रपिये खींच लिया करूँ, नहीं तो चाम। पर के करूँ, समझाया कर इस छोरे ने, न्यू बात बणेगी नहीं। जब तेरे किमे हो गया है ना, या छोरी फिर ब्याही भी नहीं जागी। सोचूं तो भतेरी हूँ, कहूँ भी सूं, कोई बात ना ले। थारा पीसे आला भी किन्ने करांगे दिखा जुगाड़, कहूँगी टिंगर तै, के बेरा मान ए जा, किते काम धंधा ही पकड़ ले। अर जे थारी निगाह में किमे काम सै तो दिवा द्यो इसने। भाभी, इसा है, मैं काम तो दिवा दूँ इसने, लेकिन मन्ने बेरा है यो किसे सले देगा मन्ने। किते काम दिवा दूंगा ना, अगले का किमे चोर चार के भाज जाएगा, दारू पी के मनमाने उसकी दुकान की ताळी तुळियां ने खो दे। सारा सारा जिम्मा मेरे सिर, मैं कोन्या लूँ, इस माणस की गारंटी तो कती नहीं लूँ। हाँ, छोरी बाबत जरूर देखता रहूँ मैं, किते कोई बात हाथ लागी तो मैं बताऊंगा जरूर। ठीक सै, ले छोरी आला कर दियो किन्ने जिक्रा। ठीक सै। बाळक बढ़िया हो, पहले दुगणा ही देख लिया। कोई बात ना, वो तो मैं बैठा सूं, बाकी हाथ जोड़ूं सूं। देख भाभी, हफ्ते सारे में देखिए किमे 50,000, 40,000, जिसा भी बणे ना तेरे पे जुगाड़, किमे दिए जरूर, ठीक सै, मेरे काम आवेंगे जरूरत सै। ठीक सै देवर ले। राम राम भाभी। चाह तो पी जाइयो। ना, बस चाह मैं पी के आया था। बता, शरीफ लुगाई, ये छोरे ने तंग कर राखी है। देख ले बेवड़े के काम, माड़ी बहुत शर्म आती हो तो। के बात है? उतरी ना है के इब लग तेरी रात की? खड़े हो, खड़े हो। के बात? किसने कही थी तेरे तै काल इतना मूत पीण की? अक तन्ने नू भी होश कोनी, तू छात पर पड़ा के अपने कमरे में पड़्या है। खोल ले इन दीद्या ने, काढ़ ले इन आंख्या की डीड। जब दिखूंगी अक नू भी भूल गया तेरे लुगाई भी है। अरे क्यों सुबह सुबह खून पीण खातर छात पे भी आ ली? तेरे तै बस्ता तो अड़ै पड़्या था। अर नू बता, मैं भूल रह्या हूँ, तू भूल रही है? मैं तेरा लोग सूं, क्यूकर बोल है? क्यों कानां म्ह आग लिकड़ना हो रही है? ना, एक बात बता, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आती के? तू रोज रोज दारू पी के आ जा। बाबू कितने एक दिन पूरे पाड़ेगा तेरे? बाबू ए कमाए जागा के सारी जिंदगी? अरे तो के बात होगी, कमावे तने कमा लेने दे, मेरे खेलण खाण के दिन सै, क्यों भड़क रही है तू? तो फिर खेल ले लेता सारी जिंदगी। जरूरी थे परथे करने, जरूरी थी मेरी जिम्मेवारी बिठाणी। असल में जिम्मेवारी तो तू किमे समझता ए कोनी। तू तो नू सोचे नुए घर बस जा है, नुए जिंदगी कट जा है। एक तो मेरी बात सुन, आंगन की अलग बात सै। अरे छात पै खड़ी हो कै क्यों किलकी ताण रही तू, हैं? क्यों मेरी इज्जत की तन्ने? तू खुद तो किमे सुणता है कोनी मेरी, मन्ने तो वो सौ के समझाणा पड़ेगा। ऊही भाज रही है कती शर्म, रोज रोज ले जा तन्ने घर तै अर प्या दे है मूत। तेरे के दिक्कत सै उसतै, नू बता। क्यों, दिक्कत क्यां तै ना होगी? म्हारे घर का खर्चा वो सौ के चलाणा होगा के? तन्ने किसी चीज की कमी सै, हैं? कौन से पूरे पड़ रहा तू? कमी है, कमी है मन्ने तो। के ल्या के दिया तन्ने आज लग मेरे तै? कौन से शौक पूरे कर दिए मेरे तन्ने? क्यों ना करे, जो कहे तो करे हैं, चाहे एक दिन लेट सही। मेरे तो मुंह तै काढण तै पहले चीज ल्या के दे तू। एक दिन की बात कड़े तै आगी। मैं नू कहूँ सुधर जा इबी, ना तो मैं अपने घर जाती हाण वार नहीं लाऊंगी। बैठा रहिए फिर हाथ पै हाथ धर के। हे भगवान, ये बार बार ये धमकी मत दिया कर मन्ने तू, ठीक सै? घरां चली जाऊं, घरां। अरे बाप के बेटी कटे ही के। फिर तू डरे है धमकियां तै? अर बाप तो सारी जिंदगी बिठा के खवा सके अपनी बेटी ने, जो 20-22 साल पाले है ना, वो सारी जिंदगी भी राख सके है। इस बहम में मत रहिए। तू कौन से बहम में जीवण लाग रही सै? लोगां के ताने सुण सुण बावले बना देंगे, ठीक सै? सुण रखे हैं लोग तो इब भी ताने दे हैं, अक तेरा लोग मूत पी पी के गाल में पड़े रहे हैं। उनके रुपये पीऊं। फिर? फिर उनके के दिक्कत सै? अर कौन बोला साला मेरे स्यामी मिल्या तू? सारे किते के बेइज्जती करवा के धर रखी है, मर ले इब आगे ने। चीनी खत्म हो रही है, दुकान पे तो जाके चीनी लिया, चाय बनानी है। क्या है दिन का नहीं, बेशरम। जाऊं माँ। रजनी। हाँ। तेरी बात हो ली के फैक्ट्री आले तै? अक नुए जा है? ना, उस आंटी तै होई थी जिसने बात करवाई थी अंकल तै। अच्छा। वा नू बोली, तू आ जाइए 8, 8:30, 9 बजे। ठीक सै बेटा, फिर तो जा, कदे मखा नुए जांदी हो काम काने। ठीक सै। क्यों चल रही है? भिवानी जाऊं भाई। भिवानी के धर के भूल रही है? धर के के भूलूं थी, फैक्ट्री में बात करी नौकरी की। शाबाश, मतलब ये दिन देखने बाकी रह रहे थे, हैं? अच्छा, तू काम करे कोनी, अर या किते कमावे कोन्या, यो घर किस तरह चालेगा भाई फेर न्यू? तो माँ, इसने शर्म आवे के? खसम न मरे ना इतने दिन हो लिए, पर ना, इसका गिरकाना नहीं छूटता। धोला मुंह कर रही है, किसने दिखाना चाहो ये लाल होठ करके? छोरा चुप हो जा, घणा नहीं बोले है, ईब तार दूंगी तेरा धोल गैल यो मुंह ते। मन्ने तो समारे देगी, मेरे ऊपर पार जो बसावा है। यार एक तेरी लाडली, ले मेरे सिर पर बैठा ले इसने। मन्ने तो किते मंडासा मार राख्या ने, सिर पर तो तू बिठा राख्या सै। या जिम्मेवारी निभावा है ना, वो तन्ने निभानी चाहिए। फिर ना, तन्ने तो फुर्सत कोनी पीण तै। शाबाश, शाबाश, बहुत बढ़िया। या के टट्टू जिम्मेदारी हुई? अर के साबित करना चाहवे? मेरी औकात दिखावे के? मैं कुछ करता ना, तू करे धरेगी जब यो घर चलेगा, हैं? भाई, किसी उल्टी बात करण लाग रहा है। नौकरी करण तो जाऊं हूँ। नौकरी करण कोन जांदी, मौज करण जा, मजे लेण। तू उड़े अर लोग आड़े मेरे मजे लेवें, फिर मुंह दिखाण का कोना मैं गाम में। क्या तै? क्या कर दिया इसने इसा? तू कसर के रह रही है? या जाओगी बाहर, दफ्तरी बनेगी या, काम करेगी, ऑफिस में बैठेगी या। मर गया हम, चूड़ी पहर लूं मैं। क्यों मेरी वजह ते जूत बजाओ हो? टाल कर दूंगी मैं। तो टाल कर दिए। अरे मेरी बात ध्यान ते सुन ले, जै इस घर में तै पैर टेके ना बाहर, मेरे तै भूंडा कोई नहीं होगा। हाँ तो कोना जागी ने, कमा के ल्या, दोनों किसे के सिर सवे तारे, जिम्मेवारी समझ अपनी। तो करण तो लाग रहा, सारा काम मैं करूँ हूँ, ऊपर तो राम अलावा है, पेट बढ़ जाए पैसे। हाँ, दो काम करे है, पी के आ जा है और खा के सो जा है बस। तो पीण खातर भी तो बुआ मेरी पीसे लागदे होंगे। फ्री वा के दारू कोई ठेका वाला न्यूए दे दे। ना, तेरा बाप ने खोल राख्या सै, न्यूए दे दे सै। शर्म आनी चाहिए, सोचू तो न्यू थी, ले टिंगर बड़ा हो गया किमे जिम्मेवारी समझेगा, बाप कोन्या सिर पे, पर ना, तन्ने तो मेरी दूनी छाती फूक राखी सै। तू दिमाग खराब कर रही है, मेरे बुद्धि मत छटकावे, अपना काम कर ले, जा किमे लेना हो तो घर में बता दे, पैसे देगी जब ले आऊंगा। फिर तेरी के छाप लगेगी जब पीसे दूंगी मैं तन्ने? तो जाऊंगा मैं, खूब बात नहीं लग गई मेरी। हाँ। और जाने का भाड़ा लगेगा। 100 रुपये फालतू लेके जाऊंगा। समझा लिए अपनी इस लाडली ने। समझा राखी सै मन्नै तो, तू समझ जा, ना मैं तेरे गट्टे ने तोड़ दूं कोई मैं कह। तोड़ दे, मैं फिर ठीक करवा लूंगा। चल्या जा भीतर नै, मर ले। क्यों दुनिया नै जलूस दिखाण लाग रहा सै? रोटी राटी पो दी हो तो दे दे, मेरे सिर पर चढ़। तन्नै परांठे बणा के दूंगी, लखण तो इसे कर राखे तन्नै। हरामजादा। और आज के सोच में बैठा है छोरा? आज क्या ही सोच बताओ तुम। के बात होगी? पूछो जब ठीक सै। अरे मन्नै नहीं बता होगा तो और किसनै बता होगा, के बात होगी? शरीर में भड़क है घणी तगड़ी। ल्या तू बोतल बातल किमे। के दोपहर में चालू होगा? आज तो दोपहर में पीने का काम हो रहा भाई। के बात हुई बता? के हुआ थी रात? चोखी भड़क सै। घर क्यां ने दिमाग खराब कर रखा है। यार दिमाग खराब तो घर के सबके करे हैं, मेरे के करते कोनी। अरे घर के की दूसरी वा छोरी, लाली लिपस्टिक पाउडर ला के न्यू कह ब्याणी नौकरी करूंगी मैं। कौन? रजनी? अरे कड़े का रजना यार, बुद्धि भ्रष्ट कर दी। मतलब कि वा नौकरी करेगी, गांव में इज्जत सै राज के में थोड़ी मोटी यार, रहण देंगे कि ना रहण दे, थूकें लोग बाहर, अक यो साला किमे करण का नहीं। बाकी धमका तो मन्नै चोखी थी। अर मेरे कोन जचती, मानने की वा। माँ बड़ी रहे, मेर ले जा उसकी, ना मेरी छोरी सही है। न्यू सबकी नजरां में मैं खराब हूँ, मैं हूँ गंदा। समझेगी कि ना समझे, मैं समझा कहूँ। ये समझानी है। अर क्या ही कि ना मानती, तन्ने जाते और कहण लाग जाएंगे, यो इसने पीणी सिखावे है, यो इसने न्यू करे है, उल्टी चीज यो सिखावे है। तेरे ऊपर और भांडा फूटेगा। फिर तेरे ती कोई किमे कह देगा, वा फिर मेरे पर ऊं बर्दाश्त होगा ना। अरे तो कोई ना, तेरे खातर सुन लूंगा मैं। अर वो भी देखे, छोरी बाहर नौकरी करे यार, जमाना खराब है भाई, नौकरी का तो बहाना हो जाए है। इतना तो भरोसा है, बाण है मेरी। भाई, जित भरोसा होया करे ना, उत विश्वासघात होया करे। तू के कहना चाहो तू? साफ साफ बता और भड़क मत दे। मैं नू कहना चाहूँ हूँ कि मैं तन्ने समझा दी, और कि मैं समझाऊंगा ना तो उसका पल्ला पड़ जाएगी। बात तो तू ठीक कहो यार, टेम है तो खराब। मैं तो यार दोनों काने फंसा दिया। चल तू चल्या जाइए, बात कर लिए, पर मेरा जिकरा बीच में न्यू मत लाइए ना, मेरे माँ छड़ धमका देगी छाती पे चढ़ के। इसने बताई होगी, गंदा हांडे लोगां कै यो तो। कोई बात नहीं, तेरा नाम बीच में ना आवे, मैं अपने हिसाब से समझा दूंगा। माँ ती कहनी पड़ेगी, माँ समझेगी जब वो अपना आप मान जाएगी। सारी माँ की तो मानना है, मेरी में कुत्ता भी ना पूछता मन्ने यार। भाई, जब मर्द रुपया कमावे है ना, तो उसकी इज्जत रहे परिवार में। तो के रुपये कमावे, फैक्ट्री में जाण लाग जावां, 8-10 हजार रुपया बाबत साबत दिन गा तड़वावां। ना, यो काम तो ना अपना थे। तो और फिर लेक्चरर कौन लाओगा? इसे पढ़े लिखे नहीं, दिमाग चले नहीं पढ़ाई में। कोई बात कोनी, किमे न किमे राह लिकड़ेगा, तू टेंशन ना ले। नू बता, कौन सी पियोगा? कोई सी चल लगा, आज तो सब तुम्हें कुत्ता बिल्ली सब कुछ हजम है। भड़क इतनी तगड़ी हो रही थी, पर तेरे धोरै आए पाछे मैं थोड़ा रिलैक्स सा फील हो रहा, अपनापन लागे यार। ना सब ती बात बताई जांदी राज। कोई बात कोनी, राजस्थान तो मंगवाई है, पहला तोड़ेगी, चल जाएगी। अब तुम्हें चल लगा जब मैं तन्ने कहण लाग रहा। अरे तो वा टेंशन लेने की जरूरत कोनी। इब यो जिक्रा दोबारा नहीं होना चाहिए तेरी जुबान के ऊपर। मैं रहा ना, मैं समझाऊंगा, क्यों नहीं समझेगी? यार, एक वो पैसे आले और लट दे रहे थे, उन पर रुपये ले रखे हैं। 50 एक हजार का जुगाड़ करना, मन तो कितना नहीं कितना। तेरे ती कंधा ही बोंडा लागू है, तेरे पे पहले ही ले रखे हैं। बात कोई बात कोनी। देख, छोरी का जगह छोरा हो ना, और वो बाहर कमाने जाए, तू बैठे खावे, ये वो बात सै यार, छोरी कमाई ना खाई जा। छोरी ने बाहर कोना लिकड़न दूं भाई घर ते। नगर, चल, ठिकाने। कहे कहे जागा, इब किमे खट्टा तै तेरा मीठा करवा होगा कि ना? अरे तू पैर, ये तेरे चरण पादुका, चल। इसे ले रहा होगा। पैसे क्यों काली मान्या करे, तेरा भाई रह दो, आजा। तो आज ना। राम राम जी। राम राम। मैं राज। अच्छा, सोखी का दोस्त? हाँ। बैठो, मैं मेरी मम्मी ने बुलाऊं। ना ना, बात तो आप तै करनी थी। फिर बैठ तो जाओ, मैं मेरी माँ ने बुलाऊं। ठीक सै तो जी, आप इतनी जिद करो हो ना, तो बैठ। माँ, ए माँ। इस चीज ने तो समझाना स्वाद लगा होगा। के हो गए? सोखी माता जी प्रणाम। राम राम। पिछाणा कोनी मन्ने। मैं सोखी का यार। यार तो ठीक है, थोड़े हिसाब ते भी रह लो भाई, वो तो डूबे रहा है, तू तो अच्छे परिवार ते है, तू तो समझ जा। मैं तो माता जी समझ रहा हूँ, पर उसने खूब समझाऊँ हूँ, पर मानता तो कोनी। भाई संगत में रंगत मिल्या करे सै, अर जब कट्ठे बैठ के थम ना पियो, तो वो क्यां ने पियो था? ना ना माता जी, म्हारे तो परहेज चाल रहे हैं, मैं तो दारू को लों ए कोनी। फिर भाई हम तो पूछा उतनी पर नू कह है, अक मैं तो राज धोरे था। देखो, इतनी तो मेरा नाम लेकर सहारा लेता हो ना, वो अलग बात सै। कि मैं तो मेरे सर की कसम खाऊं हूँ, मैं तो दारू हाथ लगाया मेरे ख्याल में 5-6 महीने हो लिए। अच्छा? हाँ। उसने तो जब भी पूछा वो नू कह दे, मैं तो राज धोरे था और किते जाया ना करूं। ना ना, इसी कोई बात कोनी, पर मैं नू कहूँ था, ये घर में बैठी हैं, क्या दिक्कत आ रही है? जा रजनी, चाय बना ल्या बेटा। के करां भाई, टिंगर की नीत में खोट आ रहा है, उसके गेल तो वा हो रही है, खड़ा डरेवा खेत में, ना खावा ना खाण दे, खुद ने तो किमे करना कोनी, अर छोरी ने बाहर जाणा ना दे। किसी सोच का बंदा है वो? आजकल छोरी छोरा तै घाट थोड़ी है, और जो इतनी पढ़ाई कर रखी है मेरे ख्याल में इनने, वो के काम होगी? के बना था, किमे ना बनना, घरां बैठी सै। कोई बात ना बेटा, ले ये बात तो नू चालती रहेंगी। चल तू बैठ जा। माता जी, वो तो पी के हो रहे खराब, हैं? इनकी क्यों जिंदगी खराब करने लग रहे हो? तो के करूं, कौन समझावे उसने? तेरे धोरे बैठे उठे सै, थोड़ी घणी समझा दिया कर उसने भी इसी इसी बात। कोई बात ना, वो तो मैं समझा दूंगा, पर इन्हें नौकरी पकड़वा दो। अरे तो वो किमे हाँ भरेगा जब मैं भेजूंगी, जावे थी या तो काम की बात कर राखी थी, नाट गया, नू बोला मैं मर जाऊंगा। एक टिंगर सै, जै किमे सोच गया तो मुश्किल, यो भी डर लागी जा मन्ने तो। किमे ना करता वो, डरावे सै। अरे इतनी शर्म वाला होता ना तो कमावे वो। यह बात तो सही, जिम्मेवारी तो उसे की सै घर की। बेटा रह गया इस घर का, बाप सिर पर सै कोन्या, और बाप की भी सौ दाब होया करें बालकां पे। जै सिर पर बाप और तो क्यां ने संगत में पड़ा था यो, क्यां ने इतनी पीवे था। माता जी क्यों चिंता मान रहे हो? जै इतना ए भय है ना तो मैं छोड़ आया करूंगा और ले आया करूंगा। तू सोचे है इतनी, जो सोखी सोच ले नै तो किमे बात ए कोनी घर में, पर उसका तो दिमाग में गोबर भरया पड़या सै कती। कोई बात कोनी, घर में जब दो आन्नी आओगे ना, उसकी अकल भी ठिकाना लाग जाएगी, किमे ना कहेगा फिर वो। चलो कोई बात ना, फिर तू करिए सोखी तै बात। कोई बात कोनी, मैं कर लूंगा। ठीक सै माता जी, मैं चल लूँ। ठीक सै। मन्ने एक जगह जा के आणा है। फिर वो चाय बनावे थी रजनी। ना ना, फिर तो आता जाता रहूंगा, फिर पी ली मैं चाय। चल कोई बात ना बेटा, तेरा ही घर सै, आ जाया कर। ठीक। लो बाबू चा। ले बेटी। मैं नू कहूँ थी, थारे बेटे का आया है के फोन फान? सवेरे के लिकड़ के जा रहे, आज तो इब लग ना लिए। फोन आवण की कहे बेटी, मैं मिलाऊं उसका फोन, मिलता भी कोन्या, बंद आवे है। बता, बंद आवे। और आज तो रोटी भी ना खा के गए। और सुबेरे सोखी का ही फोन आया था उस धोरे। सोखी का फोन आया था? के लिकड़ रहा हो सोखी के धोरे? ले हर तीसरे दिन उसकी गेला के करण जाया करे यो? तो बाबू, थम तो इसी ढाल कहन लाग रहे हो, जणु थमने किसे बात का बेरा ए कोनी। मूत पीण जा है, दारू पिया दे अगला धोरे बिठा के, और इस तै फालतू इन्हें चाहिए भी के? घर परिवार तो अगले ने दिखता है कोनी। ए बेटी, वो इसते भी गया बीत्या है, उसने कौन सा घर दिखे है? और वो कित ते प्यावैगा? मन्ने लागे पल्ले ते और राजा प्यांता होगा उसने। तो बाबू, कोए सा ए प्याता हो कोए से ने, घर तो दोनों ए बर्बाद करण लाग रहे अपना। वो तो चली पे ब्याह ना राख्या, अर इसने तो किम्मे ना दिखता अपने आगे पाछे ही। ब्याह ना राख्या, लेकिन जिम्मेदारी तो उसके ऊपर और भी बड्डी आण पड़ी बे। बाहण से वा विधवा होली, वा घरां बैठी से, माँ है वा दिखती ना, दुनिया भर का कर्जा सिर हो रहा से। कति। राज। आ गए थम? अरे, नू क्यूकर हालण लाग रहा है? अरे, दिन में भी दारू पी के आण लाग लिया के तू? दिन में भी दारू पी के आण लाग लिया तो? बाबू, हिसाब किताब की बात कर। के हिसाब किताब कर दूं तेरा? कर दूं हिसाब किताब तेरा? कर दूं बाहर तने? सिर्फ इस बहू कान्या देख के मैं माड़ा सा चुप सूं, नहीं तो तू इस घर के भीतर चार दीवारी के भीतर रहण के काम नहीं कर रहा कती भी। लक्षण ने मन्ने कौन सा गलत काम कर दिया, हैं? दारू ही तो पी है। और के मेरा लहू पीवेगा तू? अरे, मूत पी के घर ना आ गया, छोटी बात है? म्हारे खानदान में आज तक कदे इस चीज का मुंह नहीं लाया किसे ने। बाबू, यो तो बेशरम होए रहा है, क्यों इसके मुंह लागो? ई के ना शर्म रह रही थोड़ी बहुत। ई की गेल तो चाहे कितना ए माथा मार ल्यो, ई ने तो नुए पी के आणी है। अरे ओ ज्ञान की देवी, चुप रह तू। ओए, इसने क्यों चुप करावे है? बहुता कुछ कहण की जरूरत नहीं से। अपने पायां के ऊपर खड़ा होणा सीख ले। अरे कत्ती करेगा ये गुलछर्रे रे, समझ में नहीं आती तेरे? एकला इसका मतलब नू ना है सर के ऊपर बैठेगा तू। पकड़ के हाथ इस घर ते बाहर ता दिया ना, तने बेरा पट जाएगा, पीला पीला दिखण लाग जाएगा तने। पीला पीला दिखे बाबू तू। मैं पीला पीला दिखण लाग रहा हूँ? अरे इब भी तू मेरी गेल हंसी करे, तू मैं तेरी लुगाई कोना लागता, बाप सूं मैं तेरा। सोच ले किमे निरभाग। कोई ना। मगर जा, रोटी घाल के ला। मन्ने ठेका ना ठा रख्या थारा, अक मैं रोटी घाल घाल दूंगी, बणा लिए अर खा लिए। इब आप बणाओगा ना, जब बेरा लाग जागा। या लुगाई हो मेरी। और लोग सै यो तेरा, फर्ज तो अपने सारे पूरे करे है या, तू डिग रहा अपनी जिम्मेदारियां तै, अगली कितने एक दिन करेगी? अरे रोटी खुआणा ही तो फर्ज होता होगा। चल जा, जा, जो बच रहा अपना घाल के खा ले, जा। खवा दो इसने गुलगुले। दोनों बाबू को। अरे तू चल्या जा, जा। दुश्मन है। क्या था तने वो घर मुद्दा मार रख्या से? ये छोरे ने बिगाड़ दिया, अर बिगाड़ उसने के दिया? निरभाग तो यो आप से। कुहाड़ी ल्याणी थी, ये तो सिल्ली पड़ी से सारी। कितने रुक्के मार लिए, ताड़े लाग रही है। ए बेबे, मन्ने तो को सुणी ना, किमे काम था? उस राजीव अंकल का फोन आया था। के कहो था फिर? नू के था, एक तो थोड़े बहुत पीसड़ा का जुगाड़ करना पड़ेगा, और फिर किमे सोकी की कह था। के कहो था सोकी की? 2-3 दिन हो गए, राज घरां ही ना जांदा, उस बहू गेले भी लड़के आ रहा, बता मैं उस आली गेले। तो फिर नू कह इसमें सोकी का के दोष है? सोकी ने के कर दिया? वे नू कह यो दारू प्यावे है। यो कित्ते दारू प्यावे था, हैं? आना तो इसका धोरै कोनी बता। तो माँ, शक तो अगला का भी जायज है। बता के गलत कह है? फोन सारी हाण यो ही खुड़कांदा रहे उसके धोरै। दिन में का 70 बार फोन करे, जणु लुगाई धोरै करे है। तो इब करया भी के जा, मानना तो आत कोनी। और बात तो वो राज भी उस दिन बतेरी सुथरी सुथरी करे था। सुथरी बात कहण में अर करण में माँ बहुत फर्क हो है। इसा ए जब वो काम में लो तो क्या नहीं इसने रोज धोरै बिठावे। बात तो ठीक से बेटा, फिर आपां तो अपण की गलती मानां, उसने तो कह भी के सकां, दूसरे के जोर चाले से, जब यो ए ना मानदा तो। यार, मैं नू कहूं थी करके देख ले बात, उस आंटी के फोन आवे हैं, नू कह बेबे, कै महीने हो गए तेरी खातर रोक राखी है नौकरी। अर इब तो नू कहती 16,000 रुपये दे देंगे, जब तो 12 में बात हुई थी। टिंगर तई भी के बात करूं, दिन में तो घर ना बड़ा कोनी, सांझ ना आगा धत हो के आवे, हैं? अर बेटी न्यू बता, इब न्यू ठाली बैठी भी काम ना चाले। और उसका तेरा अंकल का फोन आया था, तो पीसे भी देने पड़ेंगे। लिहाज भी थोड़े दिन की होया करे है, 4 साल काट दिए बेचारा ने। फिर मैं तड़के तो जाना शुरू कर दूं, काम तो करना ही पड़ेगा। बेटी न्यू कै दिन डर डर के जीवांगे, न्यू बता। तू तेरा काम शुरू कर दे, किमे होगी ना, वा देखी जागी, मैं बैठी सूं इब्बे। ठीक से, आ जाए लिया। तू अड़े? राम राम जी। राम राम। सोकी कड़े गया? सोखी तो कोनी घरां, के काम था? फिर न्यू फोन भी ना ठाता। शाम नै होगा, शाम नै आ जाइए। बात करनी थी उसतै मन्नै। कोनी भाई घरां। तो फिर तू कर ले बात। भाई मेरे तै के बात करेगा? भाई ना कह, तेरे मुंह तै भाई शब्द अच्छा ना लगता। अर वैसे भी इस शब्द तै मन्नै सख्त नफरत सै। तू के बोलण लाग रहा, तन्नै भी बेरा है? भाई के दोस्त नै भाई नहीं कहूंगी तो और के कहूंगी? तो तू मन्नै राज भी कह सकै है। मेरा हाथ ना लगावै, जा, मेरे भाई सांझ नै होगा, सांझ नै आ जाइए। अरे, जिस दिन तै तू देखी थी ना, उस दिन तै मैं बेहोश हो जाऊंगा। तेरे ख्याल आई जा हैं, तेरे ख्यालां में सोऊं सूं, तेरे ख्यालां में उठूं हूँ। किमे तो शर्म कर ले, मैं तन्नै भाई कहूँ हूँ। तो फिर तू कहण क्यों लाग रही है? मैं के तन्नै कहूँ हूँ कि तू मन्नै भाई कह? तू हट ले, मन्नै जाण दे। कड़ै जाई मन्नै छोड़ के? मैं सोच रहा हूँ तन्नै अपनी बना के ले जाऊँ मेरे घर, रानी बना के रखूंगा, कती हथेलियां पे, अर कहेगी तो पलकां पे। यार तै गद्दारी करणिया गोबर खाणा हो है, अर तू तो उसतै भी गया गुजरया लिकड़या। अरे तू चीज इसी है, अरे तू गोबर की बात करे है, मैं तेरे खातर बेरा ना के खा जाऊं। गलती मेरी होगी पिछाणन में, मन्नै नहीं बेरा था तू इतना नीच आदमी है। आज तो हाथ लगा दिया है, आज के बाद हाथ ना लगा दिए, नहीं इस हाथ नै तोड़ कर नासां में दे दूंगी। चलो, इतनी सुंदर छोरी नै मेरे फेस पै हाथ लगाया है, या मेरे खातर बहुत बड़ी बात सै। इस बहाने तन्नै छुया तो सही। मैं न्यू कहूँ चल्या जा आड़े तै, अच्छी चाहो तो। चलो। चल्या जा। के हो गया? तू गई कोनी? हावे के करणा था माँ, अपनी नीत दिखाणा, औकात दिखाण, अक मैं इतना गिरया होड़ा हूँ। के बात है? अर तू के बोलण लाग रही है? मन्नै बता। बस, तू भाई नै कह दे, इस बेवड़े नै घरां नहीं आण देगा। जै न्यू चाह मैं नौकरी ना करूं, तो मैं टाल कर दूंगी। रजनी, के बात हो गई इसे? एक बात बताऊं सुखी? तेरा कोई जीणा कोनी। मार दे मन्नै, देखी जाएगी यार, तो तळै बगा दे ना, खदानां में कुदा दे, खेतां में बगा दे मन्नै। ना जीणा तो। तेरी घर में कोई इज्जत नहीं। हाँ, तू दो आना का नहीं। राज, मेरी बात सुन ले, गायां पै नूण ना मारै भाई। आगी बात ध्यान में, और बतळा ले ट्रक ठेले रेल रेला की। घर का जिकरा तू करे ना, सारा सिस्टम साफ हो जा, करया ना करया बराबर कर दिया था। छोड़ सारी बात नै, मेरी बात सुन ध्यान तै। मन्नै तेरे तै एक बात करनी थी, बुरा नहीं मानना तो। हैं? एक, तू तो 400 बात कर रहा, तेरी बात का कोई बुरा नहीं। आण दे। छोड़ ना यार, खामखा बुरा मान जा। बोली बात नहीं करे राज, ये पक्का बुरा मान जाएगा। आज तू तो ये बात कर दी, दूध बिलोनी करके आधा पर्दा सांग छोड़ दिया। ये बोला बुरा मान जाएगा, ना मान जाएगा। बात बता भाई। आज तो कति साळा हो गया। साळा? अरे। किसका साळा आ गया? कति साळा हो गया। चाला, चाला, हाँ। मैं तो तेरी गली में आके लिकड़ूं था। हाँ। मखा भाई तै मिल चालां, किमे चाह पाणी पी ल्यां। हाँ, तो अपना घर है तेरा यार। तू घर था ही कोनी। अर गली में कति बारणा पे खड़ी थी रजनी। मैं तो उससे बूझण लग गया, सीधी मेरे गम्फी भर ली। दिमाग खराब करने की जरूरत नहीं है रे। सुन गई? के बोलण लाग रहा तू? सोधी भी है तने? या बात मन्ने बेरा था, तेरे जहन तै तळा ना जा। मान गया ना बुरा? बुरा मानने की के बात, तू बात इसी कर रहा है। और तो तू था तो नशे हो गए तेरे ज्यादा, तू एंड वेंड बोलण लाग रहा। ना जे तेरी जगह कोई और होंदा ना, या बात कह देंदा, साले नै काचन खा जांदा मैं। अच्छा, तेरी बेबे नै मेरे पै लिटा देगा तू? सुरा कुत्ता आदमी, तेरी बेबे, मेरी बेबे। मैं तो इतना कहना चाहूँ हूँ, रजनी की नीयत ठीक कोनी। बाकी तू समझदार है, देख लिए अपने हिसाब तै तन्ने के करना है। इस छोरे ने तो ना खून पी लिया। और राज, तू तो भाई है, तन्ने भाई करके मेरे ती या बात बता दी। ऐसी चाल रही है मेरे तो ढूंढ में, नाश न्यू होण लाग रहा है यो। और भला हो देवता, तन्ने मेरे ती बताई, पर मेरे भाई किसे और आगे जिकरा ना करिए। उसका के करना है, उसका मन्ने देखना है। आराम से, आराम से, सोखी। घंटा आराम होता है। मेरे गाल में थप्पड़ मारेगा, ये बेरा पाटेगा, थप्पड़ मारण का के नतीजा होया करे।